श्रेष्ठतमधिकर्मणे हरिः ॐ हरिः ॐ अग्नादाग्भीतरे घ्राणो हव्यदाधरे विभोता सस्य भृगजे हरिः ॐ हरिः ॐ शनो देवीरभिष्टर आपो भवन्तु भीतरे संयोरभिश्रवन्तुराः हरिः ॐ हरिः ॐ ओमित्यग्रे व्याहरेत् नमैति वस्यात् नारायणादेत्युपदिष्टात् ओमित्यघाक्षरम् नमैति द्वे अक्षरे नारायणादेत पञ्च अक्षराणि एतद्वै नारायणस्याष्टाक्षरं पदं यो वै नारायणस्याष्टाक्षरं परमध्येति अनपर्व सर्वमाजरेति इन्द्रते प्रजापत्यं राजकोषण्डौपत्यं ततोऽमृतत्वमस्तुत ततोऽमृतत्वमस्तुतरिति यदेमं वेद इत्युपनिषति हरकर्माण्याचाराद्यानगृह्यन्तपुरकेन पूर्वपक्षाः पुण्याकेषु कार्याणि विज्ञोपवीतना प्रदक्षिणम् सामहिमाभागम् रघुवीरम् महाबलम् व्यजेन महतारां तं रामम् छत्रावृतानरम् सन्दृष्ट्वा शत्रुहं तारम् महर्षीणां सुगावहम् बभूवहृष्टा वैदेही भर्तारम् परिषस्वरे सर्वलोकशरण्याद राघवाद महात्मने निवेदनधुमान् क्षिप्रम् विभीषणमुपस्थितम् तासामाभिरभो चौरस्परमानमुकाम्बुजाः पीताम्बरधर स्वग्वी साक्षान् मन्मत मन्मतः वैकुण्ठेत पदे लोके श्रिया साब्दम् जगद्भरीः हस्ते विट्टरचम् ध्यात्वा भक्तैर्भागवतैः सह ज्योतिम् च विट्टन भवनान् विट्टर्भरान् विट्टर्गिरजादिशस्य नद्यः समुद्रास्य सदेव सर्वम् यदस्ति यन्नास्ति विप्रवर्ह्या माजापि परमानन्दम् त्यक्त्वा वैकुण्ठमुत्तमम् स्वामि पुष्करणीतिरमजा सह मोदते वेङ्कटाद्रिसमम् संस्थानम् ब्रह्माण्ड नास्ति किञ्चन वेङ्कटेश समोदेव न भूता न भविष्यति नमस्तस्मै वराहाज लीलजोद्धरते महीम् पुरमध्यगदोरस्य मेरुकणगणाधते फाल्गुणे मासि पूर्णाजामुत्तरक्षम् दुवासरे गोविन्दराजो भगवान् प्रातुरासीन्महामुने पद्मापद्मसरोमध्ये प्रसन्नवधने क्षण प्रातुरासीज्जगन्नाथम् पश्यन्ति प्रियदर्शन भोगिराजगिरिम् गत्वा स्वामि पुष्करणिः तटे रमते रमयीकान्ते रमणीये श्रियपतिः சென்னாகல்படையா மிருந்தால் சிங்காசனமாம் நின்னாகல் மரபடையாம் நீல்கடலுள் இன்னும் முனையாமணி விளக்காம் போம்பட்டாம் புல்குமனையாம் திருமார்கரவு சென்னாகல் குடையாம் இருந்தால் சிங்காசனமாம் நின்னாகல் மரபடையாம் நீல்கடலுள் இன்னும் முனையாமணி விளக்காம் போம்பட்டாம் புல்குமனையாம் திருமார்கரவு அகில புவன ஜன்மஸ்தேம மங்காதலீலே வினத விவித பூதவராதரக்ஷேகதீஹிக்ஷே ஸ்ருதிசிரசி விதீப்தே ப்ரஹ்மணி ஸ்ரீநிவாசே பவது மம பரஸ்மின் சேபுஷி பக்தி ரூப பரித்ராணாஜ சாதூனாம் விநாசாஜ சதுஷ்கிருதாம் தர்ம சம்ஸ்தாபனார்த்தாஜ சம்பவாமி யுகே யுகே ஸ்ரீமாதபாங்கிரி ஜலதத்வஜ நித்யசேவா பிரேமாபிலாசஜ பராங்குச பாதபக்தம் कामादिरोधकरमात्मपदाश्रितानाम् कामानुजम् यतिपतिम् प्रणमाभिमूर्धनाम् शरणमुपकथानाम् मानभानाम् सुराणाम् अभयपरतमेशम् सच्चिदानन्दरूपम् दिनकरशतकोटिप्रख्यकोटिररत्रम् दिदिलरितपदाब्जम् बाबजे श्रीनिवासम् आदिदेवरगन्नाथपुराणपुरुषोत्तमाम् अनन्तदेव देवे सा नमस्ते गरुडध्वजा क्षीरगर्याम् महापुर्याम् தாமிரபர்ணுத்தரே தட்டே திந்திரிடி முரதாம் நே ஸ்ரீ சடகோபாஜ மங்களம் ஸ்வாராதிட வெங்கடேசபரத ஸ்ரீமந்தஜாபாரிதே சுவாமின் அத்புத சரிய பாகவமிதம் பஞ்சாங்க மாகன்யதாம் சௌமுக்தியாத் பவதீய சந்நிதி பவம் ஜஸ்வின்பதாம் தேஹினாம் ஆரோக்யாதி பமோக சம்புதரே குர்வந்து சர்வே கிரகாஹ
అద్యోదయ సుడత వార్తాండ మండలోదరాది స్వస్తి స్త్రీ చాంద్రమానేన శ్రీ హేమలంభి నామ సంవత్సర దక్షిణాజనం శరదృతు ఆశ్వయుజమాసాహ ఆంగ్ల సంవత్సరం 2017 నేడు అక్టోబర్ నెల 3వ తేదీ పరటాసి నెల 17వ తేదీ మంగళవారము త్రయోదశి 47.7 శతభిష నక్షత్రం 32.27 శూలం నామజాకము 11.55 కౌలవకరణము 16.45 భోగ్యం 2.29 రేపటి దినం అక్టోబర్ నెల 4వ తేదీ పరటాసి నెల 18వ తేదీ బుధవారము చతుర్దశి 46.30 పూర్వ భాద్రా నక్షత్రం 38.40 గండం నామజాకము 9.22 గరజగ్రహణము 16.48 వాల్మీకిపురం శ్రీ భట్టాభిరామ స్వామి వారి పవిత్రోత్సవ ప్రారంభం భోగ్యం 2.19 పునఃశ్రవణము నేడు అక్టోబర్ నెల 3వ తేదీ పరటాసి నెల 17వ తేదీ మంగళవారము త్రయోదశి శతభిష నక్షత్రం శూలం నామయోగం కౌలవకరణం భోగ్యం 2.29 కాలే వర్షదు పర్జన్య పృథివీ సస్య సాలిని దేశోజం క్షోభరహితో బ్రాహ్మణ సంతు నిర్భరాః స్వస్తి ప్రజాభ్య పరిపాలయంతాం న్యాయేన మార్గేణ మహిమహీసాః గో బ్రాహ్మణేభ్య శుభమస్తు నిత్యం లోకా సమస్త సుఖినో భవంతు. Oh.